एगो हमने के 5 साल 10 साल पहले एक एगो ऐसा टाइम रहे कि हमने के माता बहन बेटी कहीं जा से आवे सो तो 2-4 गो गाड़ियों हमने के सुने के मिल जात रहे, मगर वही में से कुछ ऐसा को लेकिन बाड़ी सो एक ही गाँव से जब 5 साल बाहर रह जाता रही सो तो गाँव का सारा रीति रिवाज भूला जाता रही सो, मगर वही में से गो शहर में से गो लेकिन इधर आइए ना, आप इधर आइए। चलो कुछ शहर में लड़कनी ऐसा बाड़ी सो कि जब शहर से कुछ लड़कनी आ जाली सो आ गांव में जो है सब तो कुछ पता नहीं खे ई केकरा से बोले के बा, केकरा से बतिया के बा, का खाए के बा, का पिए के बा, कहां उठे के बा, कहां बैठे के बा, तो लड़कनिया कहीं बैठ जाए, ओ जे बैठ जाए, ओ जे ढंग से बैठ जाए। देखब डड़वा कहता हई कमन या भातर काटी रे खतम होगतिया देखब बोल विचार में हो हई कौन बेलाची हरे हई कौन भातर काटी का बेटी हरे देखब खेत में चोटे हो के चल गए अरे तक कमाई देखब हई साझे खेतवा सोई के गांव में हई भातर काटी के बेटी गाय गोरु खा के आवते से खा के आ होगते से भग भग बस खाता हो।